घणी ए देर होगी। संदीप तै बताई भी थी कि मैं भाई पूछण में हूँ। माँ आण में होगी। ले गोसे तो पाथ दिए, ले चालू कर नै डांगरां नै और बांध दूं सूं। तो गुंजन बरगी लागै सै। गुंजन। चाची राम राम। राम राम बेटा। और ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। अड़ै किस तरह बैठी है? चाची, माँ अर भाभी की बाट देखूं सूं। तन्नै बेरा तो है, जेठा भात सै, जब तक यो लेण नहीं आवैंगे, जाऊंगी क्यूकर? संदीप तै कही थी, वो बस आता ही होगा। ए बावली, संदीप तो इसा ए सै, भूल गया होगा। मैं भेजूं हूँ तेरी माँ नै अर भाभी नै। ठीक सै चाची, तावळ करके भेजिए, कई देर होगी मन्नै बाट देखती नै, जाडा भी घणा हो रहा है। ठीक सै बेटा, भेजूं हूँ। रोशनी। ए, आ जा बेबे। ए रोशनी। ए, खुला है। रोशनी। आ जा बेबे। अड़ै जाडे में क्यूकर बैठी है? कितनी बड़ी कोठी रही, भीतर बैठ। ए बेबे, कोठी आल्यां की कोठी, तन्नै बेरा ए है। आज के जमाने में बूढ़े नै अर गंडासे नै के जगह होया करै, चाहे तीन मंजिली बणा राखी हो। अच्छा ए बेबे, मैं न्यू आई थी, वा गुंजन आ रही सै भात न्यूंदण नै, चाल चालांगे। अड्डे बैठी सै, कई बार होगी उसनै। चालांगे बेबे। ए पूजा, ए, ए पूजा। के हो गया? चा दी तो थी, लागी भोंकण। ए पूजा, मैं चा की ना कहूँ, मैं तो न्यू कहूँ थी, एक आधी लुगाई नै और बुला ल्या, वा गुंजन बैठी है अड्डा पे, भात न्यूंदण आ रही है। फेर आ रही सै तो? ल्यावांगे उसनै। आप आ जाएगी, उसकी टांग टूट रही है। किस तरह बोलै है? किस तरह बोलूं हूँ के? सही बोलूं हूँ। ए ज्ञानी, बेटी, जेठा भात हो ना, जब बेटी अड्डा पे आके बैठ्या करै अर उन्नै गीत गा के ल्याया करै, तन्नै के बेरा कोनी? मन्नै कोनी आवैं ये चोंचले, अर ना मैं इस घर में करण दूं। हाय, काल उनकै सत्य और कै आई थी वा रामरती, जब गीत गाण कोनी गई तू? फेर गई थी तो, पड़ोस में तो जाणा भी पड़ै। फेर बेटी, अपणे घर में भी तो छोरी आवै भात न्यूंदण नै। अच्छा, आज वा छोरी दिखगी, काल यो मकान बणाया था, जो 2 लाख रुपये मांगे थे तेरे बेटा नै, जब तो घसट देणी सी नाटगी। बेटी, वा सासरा में रह है, अर सासरा में सब बहुआं की ना चालै। के हो गया, तेरी इस घर में चालै है, तो के गुंजन की भी उस घर में चालै है? वो बटेऊ नाट गया, तो वा कित तै देवै थी रपिये? अच्छा, रपियां नै नाट गया तो म्हारे पे भी भात कोनी भरया जाए, वो बटेऊ ए भर देगा भात। किसी बात करै है बेटी? तू तो चुप ही रह ताई, तेरी वजह तै यो नाश हो रहा है, तू तो भिड़ावण आवै है आड़ै। ए बेटी, न्यू नहीं कहा करै। देखिए, इसकी उम्र तो देख ले। के उम्र देख ल्यूं इसकी, सवेरे पहली आ जा आड़ै चुगली करणे। ठीक सै बेबे, तू कह देगी, उदन टाल कर दूंगी। नहीं, मैं क्यों कह दूंगी? थारा म्हारा सात पीढ़ी का आणा जाणा है। या बाळक सै, नादान बुद्धि है इसकी। बेटी, तू थाली में वो सामान घाल ले और उसनै छोरी नै ले आवांगे। के लिया? ना तो मैं ल्याण जाऊं और ना तन्नै जाणा। आड़ै बैठी रहिए। बेटी, अड्डा पे बैठी वा सुथरी लागेगी? फिर मन्नै के कहवै है? मेरे भला चाहे कोए ल्याओ, तन्नै तो जाणा कोनी। न्यू क्यां तै बोलै है बहू तू? तम नी जाओगे तो के वा छोरी अड्डे पे बैठी रहेगी? मैं ले आऊंगी। ले ले ना आइए, न्यू सोच ले भात भी तमनै भरणा पड़ेगा। इब न्यू कर, खैंच ले आड़ै तै। ए, एक तो तमीज में बात कर, अर चुटली पकड़ के ना भीत कै भिड़ा दूंगी। अर भात भरण की कह, भात भर दूंगी, धरती में हाथ कोनी टिक रे। या तेरी सासू कोनी जो सुण लेगी तेरी। ठीक सै, चली जा आड़ै तै। लागी दिमाग खराब करणे। क्यां नै बुलाया करै आड़ै बिठाण नै? वो भात भर देगी, म्हारी बेइज्जती कोनी होगी? लोग के कहेंगे, वो तो कोठी आळे कुहावै अर भात भरै पड़ोसी। या के बात कही तन्नै इतनी छोटी? के कहेंगे लोग? उसनै जब कोनी दिखी, जब तेरा बेटा बेइज्जती करके घर तै बाहर काढ्या था। ए बेटी, ये छोटी मोटी बात घरां में होंदी रहा करै, सारी बातें ना दिल पर ना लिया करै। स्याणी सै तू। किमे शर्म कर छोटे बड़े की। के शर्म करूं? हो रही सै शर्म शर्म। अर अड़ै पड़ी रहणा है तो रह ले, अर नी चालदी बण तू भी आड़े तै। मैं कित जाऊं बेटी, घर सै मेरा, इब के जमा ही खत्म हो गया के मेरा रहणा सहणा, खाणा पीणा? तेरी कोठी में ना बड़दी, मैं बाहर बिटोड़ा में बैठी हूँ, आड़ै घेर में, या भी कोनी सुहांदी। दो टाइम की रोटी मिले है ना, सुख तै खा ले। अर मेरे धोरै फालतू टाइम कोनी अब, अर ना मन्नै रुक्का मार देगी। लाग गई आड़ै, एक बार बुढ़िया आ जा है। हे भगवान, इसे सुख तै तो ऊपर जे बुलावा आ जाए तो चली जाऊं, बढ़िया रहूं, मुंह पर पल्ला आ जाए। वो बेटी की टेंशन ना, अर लोगां के ताने ना सुणे। के कहोगी और लुगाई, गली में कहंदी जाओगी, उनकी बहू नाटगी ल्याण बदली। के मुंह रहेगा मेरा? माँ अर भाभी उसाण में है। माँ नै जब बेरा पाटेगा उसकी द्योती का ब्याह है, तो फूली नहीं समाओगी, राजी हो जाएगी। चाची। हाँ। माँ अर भाभी कित सै? बेटी, तेरी माँ की तो आसंग कोनी, अर तेरी भाभी जा रही सै खेत में। चाची, के हो गया मेरी माँ के? घणी तबीयत खराब सै के? बेटी, इसी कोई बात कोनी ना, खांसी जुकाम है, ले, मन्नै दे दे, आ जा, चल। चाची, बालक कोनी, जो तेरी बकाया में आ जाऊंगी। 20 साल मन्नै थारे धोरे घाले हैं, और जोड़ थारे आगे हुई है। अर मन्नै बेरा है, मेरी भाभी किसी खेत में जा रही है। ना गुंजन, सच में खेत में जा रही है बेटा। अच्छा बेटी। राम राम माँ। राम राम, राम राम। ए बेबे। चाची, बैठ जाओ। ना बेटी, काम बहुत घणा पड़्या है, करूंगी जाके मैं। ए ज्ञाना, सांझ नै गीता में आ जाइए बेबे। ठीक सै बेबे, आ जाऊंगी। और एक पड़ोस में भी ले आइए एक आधी। ठीक सै ना? माँ, मैं तो ठीक सूं, पर मन्नै सुणी है तेरे पैरां में दर्द रहे है। हाँ बेटी, सै तो पैरां में दर्द। हाँ, तो फिर दवाई दुवाई क्यों ना लेती? ए बेटी, हो रही सै दवाई, इस उम्र में के लागेगी, क्यों रुपये खोए? टेम पर रोटी मिल जा ना बेटी, वाए भतेरी, मेरे नाम की तो वाए दवाई है। ए माँ, दवाई तो लेणी पड़ेगी, बिना दवाई लिए यो शरीर ठीक कोनी रहे। बेबे, किसी दवाई से मरणा तो सै एक दिन, मौत आ जा तो बढ़िया रहे। माँ, नू क्यां तै बोलण लाग रही है, पागल है के तू? तू नू बता, मेरी भाभी सेवा करे के नहीं करती तेरी? बेटी, ठीक सै, जिसी सेवा हो जा, जिसे दिन कट जा, बढ़िया है बस। कित सै भाई? आड़े होगी। आड़े सूं, और सारी सुणन लाग रही है मन्नै। भाभी, राम राम। हो री सै तेरी राम राम। तू वाए सै, तेरे भाई का माजना मार के काढ्या था तन्नै। ए बेटी, न्यू क्यों बोल रहे है? ठीक बोलूं हूँ मैं। सुन सामण बात, नंदन आई सै या। अर तू मैं चा पाणी बना दे, घर आए नै न्यू ना बोल्या करे। यो घर पड़्या अर वे भांडे पड़े, बणा ल्यो अर पी ल्यो थारी। अर मन्नै कहण की कोई जरूरत कोनी सै, ठीक सै? भाभी। हो रही सै भाभी थारी। हाँ माँ। बेटी, जो लिख रखे ना, उनमें कोई टाला नहीं है कोनी। तू न्यू कर, या भेली धर दे। किसकै धर दूं माँ? ये सारे फर्ज तो भाई के होया करें। अर भाई के होते भाभी इतनी उल्टी बोल जा। पर ठीक सै, भाई कित है मेरा? ए बेटी, रविंद्र का तो तन्नै बेरा है, परले घर में सै, वो हरीश सै आड़े घेर में। जा बतला ले तावली, नहीं तो या बेरा कोनी जाके के सिखाओगी उनकी, आखिर वो तेरे सिर पे चढ़ जाएगी। जा बेटी, कर आ बात। ठीक सै, मैं भाई तै बात करूँगी। हे भगवान, किसे दिन आए होंगे। लुगाई गांधी सुणी है कि राम मन्नै बेरा पट गया, कोन्या बहू घर मेरा। आज मेरे गेल्या बणी है जी, मन्नै न्यू बेरा पट्या कि यो घर मेरा कोनी। सब किमे अंदर संभाले। अर आज बेटी न्यू आई है, जो किसे दूसरे की बेटी आई हो। वो तो देख लो, डांगर डूंगर ठीक। भर दिया के बेटा पाणी पूणी? माँ, भर दिया। ओ, प्या दी डांगरां तै भी? माँ, सारा काम कर दिया, डांगरां तै प्या दिया अर डांगरां के सानी भी दी, सारा काम ठीक सै। अर तन्नै के करया? के कर दिया माँ? वा गुंजन मिली थी, तेरी ताई तै आके बताई क्यां तै कोनी? ए माँ, मैं तो भूल गया, ले इब्बे बता के आऊँ हूँ अर जाऊँ हूँ। रहण दे इब, ल्याई मैं उसनै, अर बाकी चाला हो गया भाई। ए माँ, के चाला हो गया? वा हरीश की बहू कोनी? ना तो आप गई, ना तेरी ताई जाण दी। माँ, तन्नै बेरा है उसका किसा है, पूरा गाम में चर्चे चालै उसके। ठीक है। धाप के खराब सै वा, क्यूं मुँह लागै उसके? अर मन्नै भूख लाग रही है, चल रोटी दे दे। ठीक सै, चल। हाँ। कबाड़ भी बेचना पड़ेगा सारा। राम राम भाई। राम राम बेबे। चोट खा लेगा, इतना भारी वजन ना ठाया कर। ये भारी तो कोनी, वो थोड़ा पतरा गा था अर पड़्या पड़्या गलने लाग रह्या था, इन्हें बेच दियो सुसरा नै, और के बनेगा इसका? और ठीक सै? मैं तो ठीक सूं बेबे, तू भी ठीक सै ना? मैं तो ठीक सूं, पर माँ ठीक कोनी। ठीक तो मैं घर कान तै आया था, माँ तो ठीक ठाक थी, दाऊ के हो गया इसा माँ के? भाई, जाणबूझ के बावळा ना बणै, बेरा तन्नै सारी बातां का है। माँ बीमार कोनी। ए बावळी, बुढ़ापा में तन्नै बेरा है, हारी बीमारी हो जाया करै, खांसी खुर्रा हो रहा होगा बता, अर दवाई दुआ रखी सै माँ तै, हो जाएगी ठीक। दवाई दुआ रखी है? ये दवाई थी, पाछले हफ्ते ल्याया था दवाई मैं। अर दवाई खत्म भी होगी। भाई, मन्नै सुणी तो थी कि भाई का ब्याह होए पाछै भाई बदल जाया करै, पर तू तो रै बहू का जमा ए गुलाम हो गया, ना बाहण दीखती अर ना माँ। छोड़ नै इन बातां नै, सब घरां में हो छोटी मोटी बात है। अर तेरी बता, नू अचानक एकदम तै कुकर आणे होए? तेरी भाणजी का ब्याह सै भाई। हे, बता, खुशी की बात नै पाछै बताई सै, या तो अच्छी बात सै। तू तो खुश सै रै, पर भाभी तो खुश कोन्या। उसनै तो मेरे तै बहुत जली कटी बात कही है, जो ना ठाई जा अर ना धरी जा। तन्नै एक बात बताऊं बेबे, तेरी भाभी क्यों मुँह लाग्या करै? तन्नै अच्छी ढाल बेरा उसका सुभाव का, तू माँ तै बात करती। भाई, भाभी भी होया करै। माँ माँ तै काम कोनी चालता, अर ना माँ बात भरण आवै, भाई भाभी होया करै। तो फिर लाडो इसा माड़ा मन कर रही, इसी के कह दी तेरी भाभी नै? बताऊं भाई? बता बेबे, के बात सै? गठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई, गठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई। हो गठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई। ओछे घरां की भावजी रे मन्नै बोली कोन्या। ओछे घरां की भावजी रे मन्नै बोली कोन्या। पीठ फेर के बैठ गई रे गठड़ी खोली कोन्या। पीठ फेर के बैठ गई रे गठड़ी खोली कोन्या। सूखी बूरा घाल दई रे घी घाल्या कोन्या। सूखी बूरा घाल दई रे घी घाल्या कोन्या। हो गठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई। कश्मीरी साफा बांध कर बीरा मेरे आई। कश्मीरी साफा बांध कर बीरा मेरे आइए। बूरा थोड़ी घी घणा रे बीरा छिक छिक खाइए। बूरा थोड़ी घी घणा रे बीरा छिक छिक खाइए। कुछ तै खाइए कुछ छोड़िए, कुछ भावज तै ल्याइए। कुछ तै खाइए कुछ छोड़िए, कुछ भावज तै सारी, अर करी तो गलती है तेरी भाभी ने, पर तू टेंशन ना ले, मैं आप संगवा लूँगा सारा काम ने। अर चल, मैं करूँगा बात उसतै, के दिख रहा उसने ऐसा। बेटी, किसी बात करे तू? बात तो भाई भाभी भरया करे और दूसरा कौन भरेगा? हम कित्ते कोन जावां, बस बता दी सै मन्ने। न्यू तेरे कहे थोड़ी काम चल रहा है। और किसके कहे काम चलेगा? मैंने कह दी ना कित्ते कोन जाणा। न्यू क्यों बोल रही है तू बेमतलब में? म्हारी भी सुन ले, हम भी घर में होंगे। के सुन ल्यूं थारी? इसा व्यवहार क्यों करया तने मेरी बेबे गैल? के करया है, तेरे याद कोनी? पाछे सी तेरे धक्के मारे थे और तू बीमार होया जद बेरा लेण आई थी क्या? भाभी, तन्ने अच्छी ढाला बेरा है, उस टाइम पे मेरी भी सासू बीमार थी अर ज्यातै ही कोनी आई। बावली, मेरा भाई तो मेरी खातर कलेजे का टुकड़ा सै, मैं क्यों नहीं आऊंगी भाई? न्यू क्यों ना कहंदी, तन्ने इब भात भराणा सै, सै तेरा कालजे का टुकड़ा। भरवाणा के चाहो सै, भात तो भरणा ही पड़ेगा। न्यू क्यूकर भरणा पड़ेगा, तू मेरे तै ऊपर भात भर के दिखाइए। यो के मतलब होया भाई? के मतलब होया? बाहण का भाई भात नहीं भरण जावैगा तो और कुण जावैगा? किमे माड़ी मोटी इज्जत बेइज्जती का शरमा ले, क्यों खामखा सारा गाम थू थू करवावै सै लुगाई? मैं तेरे हाथ जोड़ूं सूं, ना खामखा म्हारी माटी पटवाओ, जात खराब हो जाएगी, गांव गुआंढां री जकरे चालेंगे। समझ बात ने थोड़ी ही। मन्ने किमे कोन समझणा, इस देहळियां तै बाहर चल्या गया ना तो मेरा मरी का मुंह देखेगा। अरे भाई, अरे, ना लड़ो रे। अरे सुन मेरी बात, बावली बात नहीं करया करे है। ये भरेंगे भात। ए बेटी, तू न्यू कर, ये आधी भेली तो भीतर ले जा इनके, अर आधी भेली लेके ना उस रविंद्र के धोरै जा आ। ये ना जांगे तो के तू पाटड़े पे चुंदड़ी उढ़ाए बिसर रहेगी? माँ, मन्ने के तै कुछ मांग्या है? मेरे खाली हाथां मेरे पाटड़े पे चढ़ जा अर मेरी गाम में इज्जत राख दे। इस तै ऊपर तो माँ मन्ने कुछ चाहिए कोनी। बेटी, जिसका भाई नहीं हो ना, उसकी भी इज्जत राखणी है भतेरी आ जाए। तू न्यू कर, वो रविंद्र तै जा बात कर आ अर फेर मन्ने बताइए आगे के कहवै वो। जा ले जा या भेली। ले। रोवै ना तू, सुण सामण, रोवै भी क्यों है? भात न्यूंदण आई है तो हंसू हंसू सोभ होया करे। याणे थे ज्यूं कोन लड़या करते के थम भाण भाई? लड़ा करते माँ, पर ये जो मैं अपनी छोरी का ब्याह करण लाग रही हूँ ना माँ, मेरे तै कम अर मेरे इन भाइयां ने मेरा साथ देणा चाहिए। अर आज माँ, मेरी आत्मा दुखा दी इनने। आज ये लुगाई के पीछे इतना पागल हो रहा है, इसने अपनी बाहण कोनी दिखती। बेटी, यो भी के करे? तू मान मेरी बात, मैं कहूँगा काम कर ले जा। के कर ल्यूं माँ, मेरा तो भरोसा ही उठ गया। और बस, बस रो ना तू। संदीप रे। हाँ माँ। वो न्यू कहूँ थी, आड़ती कै चल्या जाइए, पैसे ले आइए, वो सिल्लू वाले किल्ले हैं ना, वो लेवांगे ठेके पर। ठीक सै माँ, ले आऊंगा। हाँ। पहला तो एक बार आंगनबाड़ी में जाके आऊँ हूँ। आंगनबाड़ी में के काम आ गया तेरा? वो तेरे पोत्या नाम। गुंजन, किन्ने जा बेटा? चाची, एक बार रविंद्र कान्या जा के आऊँ। वो तन्ने बेरा तो है के भाई भाभी किसे सैं। बेटी, भाई तो तेरा ठीक सै, या तेरी भाभी सै ना, या नाश करणी सै। अर तेरी माँ कोनी आई बेटी गेल्या? चाची, तन्ने बेरा तो है, वो कित गेल आण देगी। ठीक सै, मैं ही चली जाऊंगी। ठीक सै बेटी, जा आ ले तू, अर हम दूर कोनी बेटी। अर गुंजन, तू चिंता ना करिए, मैं आऊंगा तेरे भात भरण, वै नहीं आवैंगे तो। हाँ भाई। ठीक सै माँ, मैं जा आऊँ आड़ती कै। ठीक सै। पापा, कितनी देर में चलोगे? बेटा, 15 मिनट में चलांगे। बुआ, नमस्ते। नमस्ते बेटा। नमस्ते बेबे। राम राम भाई, और ठीक सै? हाँ, ठीक सै बेबे। तू बता, न्यू चाणचक? तेरी भाणजी का ब्याह सै, भात नोतण खातर आई सूं रे। अच्छा, फिर इस गठड़ी में के ल्याई है? इसमें क्या होगा, गुड़ और चावल। ठा ल्याई गुड़ और चावल, किमे खाण के ना ल्याई, बर्फी ल्यावा अर पेड़े ल्यावा अर कुत्ते भी ना खावैं इननै तो। भाई, भात की भेली में तो गुड़ अर चावल होया करे रे। बर्फी पेड़े तो जब तेरी भाणजी का ब्याह होगा ना, तू घर आओगा, जब खा लिए, अर ना तो तू कहेगा तो मैं बाजार में तै मोल ले आऊंगी। इसी ल्याण वाली होवा ना तो गेली लेके आवा रे। इब कह के भी के मंगाने? बुआ, मैं जरूर आऊंगा बेबे के ब्याह में। रहण दे, के ले आओगा? मैं जाऊंगा, मेरे बिना के करा उठ जागी? भाई, डांट ना मारा छोरे के ऊपर। बेटा, तमने तो लेण खातर आई हूँ मैं। अपने बेबे के ब्याह में आइए, नए नए कपड़े पहरियो। भाई, तू छो मना, तू ना बता मेरी भाभी कित से? तेरी भाभी, वो मेरी साली का जापा हो रहा है, उड़े जा रही है। अरे साली के जापे पे कौन जाया करे? ओ, तन्ने ना बेरा, रिश्ते किस तरह निभाया करें? मजबूरी थी आगे लेके, काम ना आवांगे उनके। सही से भाई, आहो बढ़िया बात से। फिर भाण का घर मारण की दिक्कत होगी रे। तो मेरी ये दिक्कत है, जब मन्ने काम पड़े, जब तो तीर्थ ना पूछे, ये तेरे बात बढ़ चल जाऊं मैं। मेरी बात सुन दे, जब तक मेरे पास बात बढ़ाना है ना, तो मेरे ते पहले पीसे देने पड़ेंगे। मैं तो कति कंगाल सूं, अठन्नी भी लाण ना मेरे पास। अरे, मेरी खातर कंगाल भी क्यों बना है? अर मैं तो भगवान ते दिन रात बस बावले भाई एक ए बात कहूँ सूं, तम दिन रात चौगुनी तरक्की करो। और यो महल खड़ा कर लिया, ये नुए बन गया भाई। ये रुपये मेरे साले ने दिए हैं, वो काम आया है डांस में। और एक बात और, आगे से मेरे छोटे साले का ब्याह भी से, वो खर्चा, ऊपर तो साली के जापा खर्चा मन्ने ठाना पड़ेगा। इतने कितने रुपये पड़े हैं मेरे धोरे, धन का अंबार ना है कोई। सही कही है भाई किसे ने, दूसरे के खातर तो लोग जान देण ने तैयार रहे हैं और अपने खून ने दुत्कारे दे हैं। दूसरे ना होवे, अपने से। मुसीबत में काम हो ना, अपने कहा जाकर उस ताई। फिर भाई, तू और मैं तो माँ के एक के पेट में लोटे होंगे। अक मेरी माँ मन्ने कितना ठा के लेके आई थी, इब तुम काम नहीं आओगे तो और कौन आओगा? अगर आज मेरा बाप जिंदा हो ना भाई, तो जो दिन तुम दिखा रहे हो ना, वो दिन नहीं देखने पड़े मन्ने। ये देख, मेरा गडरा में तो करे ना, तेरी बात होली ना पूरी, इब जा तेरा लाग। मेरा अच्छे काम पर जाऊं था, दर्शन हो रहे इसके। भाई देख, राह लागण की तो इसी बात से, मैं तो भेली धरे बिना जाऊं क्यूकर? अर जे तने या भेली नहीं ली, तो सारी गाम में मेरी थू थू हो जाएगी, मेरी नाक कट जाएगी भाई। ओ मन्ने इस तो कोई मतलब ना है, और गुड़ और चावल दुकान में तै ले आवांगे हम, जरूरत होगी तो। कोनी इनका भी शर्म। भाई, ये सिर्फ गुड़ चावल कोन्या रे। ओ बादाम भी ना है, ले जा इसने। छोरी, तेरा शर्म ना है के? भाई देख, छो ना ठाओ तू। खाली हाथ आ जाइए, मन्ने तेरे ते कुछ कोनी चाहिए। बस मेरे पाटड़े में खड़े हो जाइए और इस आई ना था ना, मेरी बेटी ने आशीर्वाद दे दिए भाई। हो रहा आशीर्वाद, पहले तो कि मैं सोच भी लिवा रहा हूँ कि ना हूँ। अरे तो कतई भी ना हूँ मैं। जा, चली जा। धक्के मारो कई बे, उछल जाएगी। डिगा कोनी। खर्चा करवाना आ जाओ है, ऊं काम नहीं आना इनने। नाम नाम की बेबे है तू। जा बेटा, बैग उठा ले। डिग जा ना, पायां के मेहंदी लाग रही तेरे। चली जाएंगी। जा ना आगे ने, मुड़ मुड़ ना देख आड़े। कर दिया माथा खराब है की। हे भगवान, मन्ने ठा क्यों नहीं लेता इसी जिंदगी ते? ये भाई से एक दरिंदे, इतना तो कोई नहीं गिर सकता जितने मेरे भाई गिर गए। आज ना बाबू तो उल्टा, आज तेरी बेटी ने तेरी जरूरत पड़ रही है रे। किसको धरूं या भेली? कौन आओगा मेरे पाटड़े पे? देख बेबे, इब जी लग गया ने, रो रो का बुरा हाल बना लिया था। नहा ली, धो ली, रोटी खा ली, इब भी भूंडा मुंह क्यों बना रही है? कुछ ना भाई, बस चिंता हो रही है। देख, आगे पाछे वा ए बात है, चिंता हो रही है, किमें बात से, किमें बात से। ए, तू मन्ने अपना भाई समझ, के बात से मन्ने बता। एक भाण जब दुखी होया करे भाई, जिसका भाई ना हो। अर एक भाण वा दुखी होवे, जिसका सब कुछ हो, फिर भी ना के बराबर हो। हाय बावली, इसी पागल बात क्यां तै करण लाग रही है? तू तो खामखा दुखी हो रही है, और ऊपर तै न्यू भी कह है, मेरा सब किमे है। बात के हुई है, मन्ने पूरी खुल के बता, जब तो किमे हल लिकड़ेगा। देख गुंजन, भाण मानी है इन्ने तू, अर मैं हूँ तेरी भाभी, मेरी नणद सै ना, तो सारी बात दिल खोल के बता दे, घबराओ ना जमा भी, जो म्हारे पे बन पाओगा ना, वो पूरा करांगे तेरा। हाँ भाभी, मेरी छोरी का ब्याह है अर मेरे भाई भात भरण तै नाटगे। ले बता, ए बावली, पर रोण की कौन सी बात सै? रोण की बात ना होगी भाई, जिन भाइयां गेला सारी उम्र बिता दी, एक पेट में लोटे, उनने मेरी पूछ ना करी भाई। सारे गाम में बदनामी होगी मेरी। अरे रह के गया मेरे धोरे? तेरे धोरे सब किमे है। गुंजन। भागां आली है तू। देख, न्यू भी कहवे है अक यो मेरा भाई है, भाई रे। अरे, अर या बैठी भाभी। अरे बावली, यो मौका तो सबने ना मिल्या करदा। घणे अच्छे कर्म कर रहा हो ना को, उसने मिल्या रहे हैं मौके। अर जब मैंने तेरे ते भाण कह दी, तो मैं हूँ तेरा भाई। तो एक मुंह तै काढ, तने चाहिए के? अर ना भर दे ना भात, तो तेरा भाई भरेगा छाती ठोक के। तने क्यां की कमी भगवान? अर जा रोई है ना, तो मैं तेरे भी इतने मार दूंगा, समझ में बात नहीं आओगी। ये पकड़ रपिये, पहला तो छोरी ने जो भी किमे चाहिए ना, वो देवा के ला, पाछे की बात पाछे करांगे। अर तू रोवे मत। रोवे ना। ए बावली, मैं तो कद्दे का न्यू सोचा करता, अगर मेरे एक बाहण होंदी ना, कितने हंसते खेलते रहंदे हम। और? उसका भी ब्याह कर दे, उसके भी बालक होंदे, भात छुछक, के बेरा के के सपने थे। पर देख। भाभी। हाँ, ओ देवर। के बात है? आज इसा के हो गया? भाभी, रोवे है तू तो। के बात, क्यां तै रोवे है? के बताऊं देवर, तन्ने के बेरा कोनी बालकां का, के कर राखी मेरे गेले। भाभी, बेरा तो सै, फिर एक बात बताऊं, जब तू चाहवे ना, तो सारे काम हो जाएंगे। के मतलब है तेरा? मतलब वो है जो तने सुण्या है। एक बात बता देवर, कोई इसी माँ सै बाहरणै आई बेटी ने खाली हाथ भेज दे, या उसका भात भरण तै नाट जा? कोई माँ न्यू चाहती हो कि उसका भाई उसका भाती ना चाहवे? देख भाभी, घणा स्याणा तो सूं कोनी, फिर जितनी जाणू हूँ ना, उतनी तने बता सकूँ हूँ। मेरे कानी कान कर। आगी समझ में? आगी देवर, सही कहो तू। इब तो मैं यो ही काम करूंगा। ठीक सै भाभी, मैं तो चालूंगा। रोवे ना, रोया नहीं करदे, रोए तो राम ना डरया करे। सही कहो है, बतेरे दिन रो ली, क्यां ना रोऊं थी मैं, इब तो यो ही करना है। हरीश रे, हरीश है। के हो रहा है? दो घड़ी सोण भी कोन देंदी। तेरे तै कौन बोल रहा है? तो और किस तै बोल रहा है? वो छोरा कड़ै, उस तै बात करनी, मन्ने बुला। सुत्या पड़्या है। तू जा ना, उसने बुला दे। फिर के बात है, मन्ने बता दे। मैं रोज बीमार ना रहूं, ठीक भी हूँ सूं, और रोज सारी बात तन्ने ना बताऊं। छोरा भी मेरा जाम्योड़ा है, तू जा, उन्हें बुला। आड़े है। डग ले आगे ने। ये के हो रहा माँ? सात घड़ी आँख मीचण देगी कि ना? के बात होगी? मन्ने न्यू बता, या बहू चाहिए है कि माँ चाहिए है? माँ, मन्ने तो माँ भी चाहिए है, बहू भी चाहिए, लेकिन एक चीज मिलेगी भाई। तू जो बात सै वा बता दे ना माँ, क्यों खामखा बातां की खिचड़ी बना बात या है, सारा गाम में थू थू होली ने। क्यां की थू थू होली? तू तो भात भरण जा कोनी। हाँ, कोन्या जां मैं। हाँ, तो ना जा फिर। बात सुन ले, मैं ऐसा काम करूंगी जो आज तक किसे ने ना करया है। तन्ने करे वे काम सै जो आज लग किसे ने ना करे, आज के न्यारी बात सै। हाँ, न्यारा ए काम करूंगी मैं। ए माँ, किमे करा हो कर लिए, क्यों खा करना यो ए सै, तेरा तो भाती जाण का ब्योंत नहीं। आज या माँ जागी भाती। क्यों? अक कदे जमाने में गया था नरसिंह अपनी बेटी हरनंदी के भात भरने। क्यों उल्टी गंगा पहाड़ चढ़ावै, अपना टेम काट लेना है। तेरे दो मारूंगी मैं। 3000 पोली पेंशन की मिले है। मन्ने तो 1 रुपया भी ना मिले, फिर भात भरण मैं जांगी। गधी मरी पड़ी है, भाड़े सोनीपत के ओटण लाग रही सै बेमतलब में। तू जा, उन रविंद्र ने बुला ल्या, आप चली जांगी। ओ धजाधारी, हाँ ठीक कर ल्याऊं, उस पै भरवा लिए बात। तू जा आगे ने, दुनिया देखेगी मैं जांगी भात भरण ने। बूढ़ी, तने भी इस घर में रोटी खाणी कोनी ना। रोटी तो तू खा आराम ते। अर शेरनी जितनी चुप रहे ना, इतनी ए बढ़िया है। न्यू ना सोचिए, मैं तेरे खसम की माँ लागू सूं। देख ली तेरी शेरनी आली बात। अर वो तेरा बडणा छोरा कुकर चल जाएगा मेरे बिना भात में? अरे मन्ने क्यां ने ले जाणे हैं? क्यां ने ले जाणे? थारे बरगे मंगते पै भात भरवाऊं के मैं? फिर तू भर आइए, देख मन्ने मेरी बेटी मेरे भरोसे जाम राखी है, थारे भरोसे नहीं। फिर जाम राखी सै तो भर आ भात। अब भर आऊंगी फिर, क्यां ते टाढे है? मेरी बात सुन, देखियो आ गया सतरोल खाप का प्रधान। हाँ भाई। भरवा ले भात तू। हाँ माँ। यो तो कोनी जा भात भरने, तू और बता दे तेरे आली। तो मतलब यो नहीं जांदा, तो मैं के इत्ते कराऊंगा जाके उड़े? मतलब यो भाती ना जावे तो तू भी कोनी जावे, तेरी भी हथेली टिक रही है। मेरा भी उतनी है भी माँ, तन्ने बेरा कोनी कितने खर्चे हैं, छोरा मेरा पढ़ण लाग रहा है, ऊपर तो साली का ब्याह रहा है, वो उठ रखा पहले। हाँ तो मैं कद रोकूं हूँ, छोरा तेरा पढ़ण लाग रहा है, साली का ब्याह तेरा आ रहा है, तू तो ओड़ा साली ने जागा ना पाटड़े तारण ने। साली तो घणी प्यारी है इसने। हाँ साली तो तन्ने भी बहू घणी प्यारी है, तम ना जाओ कोई भी, पर बात सुन ल्यो, मैं भात भर आऊं सूं। न्यू ना सोचियो अक यो सब किमे तमने ठा जाएगा अर मैं भात भरदी हांडूंगी। तेरी जमीन के हम भूखे कोनी, अर अपने अधवाड़ा सारा आवे सै, इसने सिर पे धर के नाच ले। कोई बात ना, नाच ल्यूंगी। भाई बेटा, आराम ते रहो, सुख ते। ददो बदो खाई ते बारह हो गए, मैं जाऊं भात भरने। रे माँ, रहण दे, तू रुक जा, जागी भात भरने, उल्टी गंगा पहाड़ चढ़ावे। को माँ गई सै छोरी के भात भरने। मैं चली जाऊंगी फिर। ठीक है, मैं उठा किसे न किसे के मैं चला जाऊंगा। चल जाएगा, भीतर ने चाल, चाल रहा है। ये सासू की, तू ए काबू में नहीं आण लाग रही। मेरे थप्पड़ मारे तने इससे। चुप हो जा। बकवास कर रही। किमे अच्छी राह दिया करे माणस ने, मेरी तो बुद्धि फेर रही है। आप दूणा आग में घी गेरण लाग रही सै। सोच के देख, कल कन तेरे बालक होंगे, तेरे भाती नहीं आए, फिर के बनेगी तेरे ऊपर? इस तरह के क्यां ने बालक होंगे अर क्यां ने भात आओगे? खल खाई ने भलाई देखे, बाप घर बरते आप घरे। सुधारया करे बात ने, बुद्धि दूणी खराब करे सै माणस की। मर लिया कर भीतर ने। सुलट लूंगा मैं आप जो करना कि मेरे को। सुन रे छतरी, तू क्या करेगा? भाई, मैं तो तैयार सूं। हाँ, बता दिए, तैयार नहीं हो तो। साली का ब्याह रहा यार। देख ना, पहले भात भर के आवांगे, फिर चल जावांगे। पिछड़े गाले 10,000 रुपये कपड़ा ले आवां छोरी खातर। जा, पीसे ल्या 10,000 रुपये। 10 क्यों भाई, मैं 20 ल्याऊंगा। तू कोई बात कोनी, तू 25 ल्या। 20 ल्या होगा। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती हो गई। खबरदार सै मन्ने माँ कहण की, मन्ने जो मेरा छोरी का वाण आ रहा है ना, वो कर लेने दे, अपना काम कर ले। क्यों बात ने बधावै माँ, इब इसका समझ में आएगी तो कर दे माफ, बालकां तै गलती हो जाया करे। अरे माफ करण दा मैं के तलवार ले रही सूं, अक थारी नाड़ काट दी, पर इसने खुद न्यू सोचना चाहिए, लुगाई होगी, लुगाई की दुश्मन नहीं होया करे। धी ध्याणी बारणा गा आया ही करे, या भी तो जांदी होगी अपने पीहर। ये जाती पीहर, क्या का पीहर आए गए घर आ गई। बेटी, मैं तेरी सासू कोनी, तेरी माँ सूं। मन्ने अपनी बेटी समझिए सदा, पर बालक गलत राह चाल पड़े ना, तो माँ ने यो हथकंडा अपनाना पड़े है। कित्ते ना जाऊं मैं, भात ये भरेंगे, भाइयां ते लांबा पीर होया करे। आई समझ में? सोच के देख, आज गुंजन की जगह तू खड़ी होंदी, तो तेरे पे के बीतता है? ठीक सै माँ, और ये कि हम सारे जावांगे भात में तो, और चल तैयारी करांगे। ये हुई बात तो। बढ़िया बात सै। फिर मैं ना जाऊं, तम जाओगे, आ जा। फिर तैयारी तो करवाओगी माँ। आ जा। थम चल दो, मैं ले आऊं ना बोल के, और रविंद्र का तो भी लुगाई को खा लिया उसने।